10 झन के। छह झन। के झन के? कितना बताई हो जो? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो आप मन के स्वागत है हमारे यूट्यूब चैनल में। तो आज हवे हमार छत्तीसगढ़ के तिहार छेरछेरा संगवारी। तो सबसे पहली छेरछेरा के आप सब मन ला गाड़ा गाड़ा बधाई। तो आज हमन जात हन छेरछेरा मांगे बर। तो हमर ब्लॉग में हमर संगवारी मन हे, इकरे संग में जाबो, छेरछेरा मांगबो। देख, बढ़िया मजा करबो भाई। आप मन बने रहो वीडियो में। अगर छेरछेरा के मजा उठाना है संगवारी, तो हमारे साथ बने रहो। आगे का का होथे आप सभी मन ला दिखाना चाहत हन। हमर सामान धरिया मन अभी पहुंचे नहीं है, तो सामान धरिया मन पहुंची तब तक ले बने रहो, हमन सब झन ला दिखात हन। छेरा। दो, चार, पाँच, छह झन। तो हमर छेरछेरा भी आ गे, देख सकत हो। ठोको के मतलब बोरी ह भरा के देख सकत हो, ये देखा, देखा, देखा। आधा गाँव नहीं घूमे। छेरछेरा का, हाँ। छेरछेरा का। नान नान मन भी मांगे रहथे, देख ले गाइस, छेरछेरा। अरे अगोरा जे दिन के रिहिस वो हा आगे ना, अगोरा जे दिन के रिहिस वो हा आगे ना। चल रे संगी। पार्टी मन अभी थके बर स्टार्ट कर दी। अभी पूरा आधा गांव बची मन अभी से थकत। ये दे घर जाबो, बलात हे हमन ला छेरछेरा दे बर। चल, चल, चल। जल्दी, जल्दी। धीर लगा, धीर लगा। अब छेरछेरा देवा ना। एक गुन छेरछेरा देना बोले। तो हमर गांव में कहीं जोर बढ़ा तरीके से छेरछेरा चालू हो चुके। आप मन के भी गांव में होए तो कमेंट कर। इंग्लिश में कहते हैं इसको छेना, छेना। क्या कहते हैं इसको इंग्लिश में? छेना, छेना, छेना कहते हैं। छेरछेरा। क्या सोच रखते हैं लौंडा? ये दे, गेंदा। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ। म्यूजिक। ए, तोर पर है, धर, चल। धर, हम नहीं धरन। हाँ, नहीं धरन। धर, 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 धर। अरे, धरो, धरो, धरो। एती, एती जी, एती जी। कति जाओ? मेरा कौन धरे? चल। हाँ। बाकी थैला। अबे, ना पीछे से धरी। अच्छा, हमको सिखा रिया। ए, छेना, हम इसमें तो, अरे, जाते लोग। सात झन हवन। जाना भी नहीं है, घर में ठीक नहीं है। हैं? घर नहीं जाना। का कर दे? ये तोरे घर है? अरे तो चल ना दाई, छेरछेरा दे ना। पीस पीस रहा हूँ। पति की जय। उसके कुटुंब परिवार की जय। जय महात्मा गांधी जय। जय। पंडित जवाहरलाल नेहरू भुला गे ना। बोलो श्री प्रजापति की जय। परिवार की जय। गुटखा खाथे, देख सकथा हमन। शक्ति यंत्र। शक्ति यंत्र हरे का। ओकर बाद ऐसे बंधन मारथे हर साल हो झनपू। उड़ी के हरे। हमन डबल बोरी आए धर के आए। अच्छा। अब एक ठा बोरी भरे नहीं है, थोबड़ा ल देख सकत हा, दूधी बोरी धरे वाला। जरा मांग के तोर मन आज कैसे लगत हे एकदम? बहुत ही बढ़िया। बहुत ही बढ़िया। एनर्जी ड्रिंक खा के बैठे रहा। ओ, पूरा बोरी लेके धरिया जात हे। हाँ। कैसे कसी होती है? कैसे किया ना? अच्छा, अच्छा, कहे। धरे के वे हो जाए, गाइस। हाँ, नहीं, धरम कहाँ थे? गरू लगा था, अलग। छेरछेरा। छेरछेरा वाले मन नहीं। भर के, भर के। का कहेस गा? बोहले वाला। अरे, वो बोहे वाला नहीं चलत हे गा। अभी भरे त नहीं है ना। खगुन ने तो गाली दे दे तो। अरे बोलो जुबां केसरी वाला। म्यूजिक। हेलो। Hello. Mic speaking. Hello, hello, hello. यहाँ पर फोन की कमी नहीं है, कभी भी आकर कॉल से कर सकते हैं। अरे। मस्त जोक मारा। ये हंस रे हलकट हंस। छह, सात, छह। अबे धर पीड़ा। जय श्री राम, जय श्री राम। यहाँ पर जावत हन गाइस, नेक्स्ट दुकान बोलत हे तो घर जावत हन। एक, दो, तीन, चार। ए, आ रही है, आ रही है, देख, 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 देख। अरे दाई कसम बोलता हूँ। नहीं, आराम से, आराम से। सब क्या अभी नहीं, दाई की नको करा भाई के। एक पहले क्या बोला? चल, चल, चलो। छह झन के मतलब। छह झन के। तीन। 10 झन के। चार झन के हो गए हैं। हाँ, चलो, पाँच। 10 झन के। छह झन। के झन के? म्यूजिक। अब हार्ट अटैक आते हुए गाइस, बोरी चिरात हवय हमर। देख लो दुकान, हमर दुकान है पास में आवत हवय। बा कौरिन शॉकिंग में हम माँ कसम काय करे थे गरु। गरु नहीं लगा था? कहाँ से वो आया? चारों दिशाओं में तेज सा वो छाया, उसकी भुजाएं बदले कथाएं। जावत हवा। बेचारे चौक में खेला दे। ए, थक लग गेला। काके? तोर हो गई जी? चलत हवे गाइस, हमर धान है, ये दे पूरा। कुकरी। ए, काले बेल। ए, ना, बेच के काले बेल है। कुकरी, कौवा। राजश्री के हीरो। नई पिक्चर निकली गाइस, आप मन सपोर्ट जरूर करिए। छेरछेरा। छेरछेरा। देखला वीडियो। मोदी जी और बनाओ छेरछेरा। छेरछेरा। देखो गाइस, ये दे हमर टीम मेंबर हे, एक एक झन के बदला कतना कतना देवत हे दे। अरे अउ डाल, ए। देख सकत हो, एकर मुठा म सबो आम आथे, लेकिन डालत हे दूधी दाना। वाह, ए दिमाग। हाँ, ले भैया, ले, ले, ले। दुकान अभी मतलब बेचे बर पैसा ही पैसा हो गया। 30 किलो। 30 किलो। देख सकत हो, हमर मेहनत कितना पड़े, 30 किलो। 30 किलो। किसकी? आप मन देख सकत हो, अब हमन धान के पैसा धोखा नहीं हो। तो देख सकत हो, हमर छेरछेरा के मेहनत के फल मिल गे। अपना साथी नहीं। तो आज के लिए बस इतना ही गाइस, तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तो वीडियो अच्छा लगे तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिए।